ख़बर वासी शिरकंदासी मीरपुर वठोरो में एक हफ़्ते खां तेज़ हवा सां गॾु मिटी जे तूफ़ान जो सिलसिलो जारी आहे। मिटी जे तूफ़ान सबबि बिजली जो निज़ाम दरम भरम थी वियो। रहवासी परेशानी में मुब्तला थी विया आहिनि। शहरियुनि जो चवणु आहे त पाणी खोड़ सबबि चौपायो माल उन मरी रहियो आहे। ॿिए पासे मिटी जे तूफ़ान परेशान करे छॾियो आहे। शहरियुनि मूजिबि वेझड़ वारनि इलाइक़नि में ॾुकार जहिड़ी सूरत हाल पैदा थी वई आहे जंहिं सबबि रहवासी घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। ख़बर सां मीरपुर वठोरो मां शेयर कई पिया। मीरपुर वठोरो में हिकु हफ़्ते खां तेज़ हवा सां गॾु मिटी जो तूफ़ान जो सिलसिलो जारी आहे। मिटी जे तूफ़ान सबबि बिजली जो निज़ाम दरम भरम थी वियो। रहवासी परेशानी में मुब्तला थी विया आहिनि। शहरियुनि जो चवणु आहे त पाणी खोड़ सबबि चौपायो माल उन मरी रहियो आहे। ॿिए पासे मिटी जे तूफ़ान परेशान करे छॾियो आहे। शहरियुनि मूजिबि वेझड़ वारनि इलाइक़नि में ॾुकार जहिड़ी सूरत हाल पैदा थी वई आहे जंहिं सबबि रहवासी घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। ख़बर वासी शेयर कई पिया। मीरपुर वठोरो में हिकु हफ़्ते खां तेज़ हवा सां गॾु मिटी जो तूफ़ान जो सिलसिलो जारी आहे। मिटी जे तूफ़ान सबबि बिजली जो निज़ाम दरम भरम थी वियो। रहवासी परेशानी में मुब्तला थी विया आहिनि। शहरियुनि जो चवणु आहे त पाणी खोड़ सबबि चौपायो माल उन मरी रहियो आहे। ॿिए पासे मिटी जे तूफ़ान परेशान करे छॾियो आहे। शहरियुनि मूजिबि वेझड़ वारनि इलाइक़नि में ॾुकार जहिड़ी सूरत हाल पैदा थी वई आहे जंहिं सबबि रहवासी घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। मीरपुर वठोरो में हिकु हफ़्ते खां तेज़ हवा सां गॾु मिटी जो तूफ़ान जो सिलसिलो जारी आहे। मिटी जे तूफ़ान सबबि बिजली जो निज़ाम दरम भरम थी वियो आहे। शहरियुनि जो चवणु आहे त पाणी खोड़ सबबि चौपायो माल उन मरी रहियो आहे। ॿिए पासे मिटी जे तूफ़ान परेशान करे छॾियो आहे। शहरियुनि मूजिबि वेझड़ वारनि इलाइक़नि में ॾुकार जहिड़ी सूरत हाल पैदा थी वई आहे जंहिं सबबि रहवासी घरनि ताईं महदूद थी विया आहिनि। ख़बर सां शेयर कई पिया। मीरपुर वठोरो में हिकु हफ़्ते खां तेज़ हवा सां गॾु मिटी जो तूफ़ान जो सिलसिलो जारी आहे। मिटी जे तूफ़ान सबबि बिजली जो निज़ाम दरम भरम थी वियो। रहवासी परेशानी में मुब्तला थी विया आहिनि। इन जा वधीक तफ़सील मालूम कंदासीं मीरपुर वठोरो मां अशरफ चांडियो खां। जी अशरफ वधीक आगाह कजो। जी बिल्कुल एक हफ्ते का जो तेज तूफान मिट्टी जो तूफान को हली रहा है तो मीरपुर वठोरो इन जे आसपास जो है जिंदगी जो आम मफलूज बणजी वई है। तव्हां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पाणी जी कोई शरीर खोट आहे। पानी न अचण करे सॼो को आहे सिस्टम सॼो पंहिंजी बर्बाद आहे। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त बिजली निज़ाम बि गरम भरम आहे त पानी न अचण करे जेके चौपायो माल मरण लॻो आहे। वधीक जेके तूफ़ान मिटी तूफ़ान में जेके आहिनि फसल जेके आहिनि पानी न अचण करे सुकण शिकार थी विया आहिनि। ऐं त मां त इहो बि ॿुधाईंदो हलां त पाणी न अचण करे सॼो जेको आहे इलाइक़ो आहे सो बर्बाद ऐं तबाही वीरानी जो नज़र देख ॾेई रहियो आहे। जी महिरबानी अशरफ चांडियो तफ़सील ॾियण जे लाइ।